हॅलो हॅलो. ओके ओके. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. नमः पार्वती पद हर हर. डायमंडच्या राजाचा. ये तो वैसे ही बंद हो जाएगा, वैसे ही बंद हो जाएगा. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. जय श्री राम. जय जय श्रीराम. जय श्री राम. जय जय श्री राम. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. चेक. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव 2024 या मंडळाच्या डायमंडचा राजा, या डोंबिवलीतला डायमंडचा राजा, नवसाला पावणारा, हकेला धावणारा, संकटाच्या काळी आपल्या पाठीशी उभा राहणारा हा डायमंडचा राजा तुमच्या आमच्या सर्वांच्या उपस्थितीत डायमंडच्या राजाचा सोहळा संपन्न होतोय. दादा बास कमी करा आणि आरतीचा आवाज वाढवा. बेस कमी करा थोडासा आणि आरतीचा आवाज वाढवा थोडासा. बेस कमी करा आणि आवाज वाढवा आरतीचा. कृतां नायका
विमुक्ताखिलेऽहं सुवैकुण्ठगेहं भजेऽहं भजेऽहम् सगळे मोबाईलचा टॉर्च चालू करू आपण. सुराली बलिष्ठं त्रिलोकी वरिष्ठं गुरूणां गरिष्ठं स्वरूपैकनिष्ठं सदा युद्धधीरं महावीरधीरं भवाम्भोधिधीरं भजेऽहं भजेऽहम् रमावामभागं तलानग्ननागं कृतादीनयागं गतारागरागं मुनीन्द्रैः सुगीतं सुरैः सम्परीतं गुणौघैरतीतं भजेऽहं भजेऽहम् सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च चालू करा. आपल्या सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च चालू करा. सगळ्यांनी जेवढे मोबाईल चालू आहेत आपले हात खाली आहेत. आपला मोबाईल बाहेर काढा. सगळ्यांनी टॉर्च चालू करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विनायकैक भावना समर्चना समर्पितं प्रमोदकैः प्रमोदकैः प्रमोदमोदमोदकं यदर्पितं सदर्पितं नवान्न धान्य निर्मितं न खण्डितं न खण्डितं न खण्डमण्डनं कृतं कृतं सजातिकृत विजातिकृत स्वनिष्ठभेदवर्जितं निरञ्जनं च निर्गुणं निराकृतिं ह्यनिष्क्रियं सदात्मकं चिदात्मकं सुखात्मकं परस्परं भजामि तं गजाननं स्वमाययात विग्रहं विग्रहम् गणाधिपत्वमष्टमूर्तिरीशसूनुरीश्वरस्त्वमम्बरं च शम्बरं धनञ्जयः प्रभञ्जन त्वमेव दीक्षितक्षितिर्निशाकरः प्रभाकरः चराचर प्रचार हेतुरन्तराय शान्तिकृत्य शान्तिकृत् अनेकदन्तमालनीलमेकदन्तसुन्दरं गजाननं नमो गजाननामृताभिचन्दिरं समस्तवेदवादसत्कलाकलापमन्दिरं महान्तराय कृत्तमूर्खमाश्रितोन्दुरूपरम् ॐ गं गणपतये नमः. नमामि तं विनायकं नमामि तं विनायकम्. सरत्महेमघण्टिकानिनादनूपुरस्वनै मृदङ्गतालनादभेदसाधनानुरूपतं विविद्धोङ्ग धैर्य धैर्य शब्दतो विनायकश्च शान्तशेखर प्रहृष्य नृत्यति.
सदा नमामि नायकैकनायकं विनायकं कलाकलापकल्पनानिदानमादिपुरुषं गणेश्वरं गुणेश्वरं महेश्वरात्मसम्भवं स्वपादपद्मसेविनामपारवैभवप्रदम् भजे प्रचण्डतुण्डिलं सदन्तशूलभूषणं सनन्दनादिवन्दितं समस्तसिद्धसेवितं सुरासुरौखयो सदा जयप्रदं भयप्रदं समस्तविघ्नघातिनं स्वभक्तपक्षपातिनम् कंकण पदाब्ज किंकिनो गणो गणेश्वरो गुणार्णवः फणीश्वराङ्गभूषणः जगत्त्रयान्तराय शान्तिकारकोऽस्तु तारको भवार्णवस्तघोर दुर्गः चिदेक विग्रहः भवार्णवस्तघोर दुर्गः चिदेक विग्रहः भवार्णवस्तघोर दुर्गः चिदेक विग्रहः चेतसा यदि पठे नित्यं त्रिसन्ध्यं पुमान् तस्य श्रीरघुरा स्वसिद्धिसहिता श्रीशारदा सर्वदा स्याता तत्परिचारिणे किल ददातः कामनानां तथा स्याता तत्परिचारिणे किल ददातः कामनानां तथा स्याता तत्परिचारिणे किल ददातः कामनानां तथा इति श्रीरुद्रयामलोक्तो गणेशस्तवराजः सम्पूर्णः। विनायकैक भावना समर्चना समर्पितं प्रमोदकैः प्रमोदमोदमोदकं यदर्पितं सदर्पितं नवान्न धान्य निर्मितं न खण्डितं न खण्डितं न खण्डमण्डनं कृतं कृतं
वत्सलोचन प्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूलधूलिधोरणि विदूसराङ्घ्रिपीठं भुजङ्गराजमालया निबद्धजाटचूटक श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखर ज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्गभाविगीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानुशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्फुटम् करालभालभट्टिकादगद्धगद्धगज्ज्वलद्धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके हराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रकार कल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीनमेघमण्डली निरुद्ध दुर्गरस्फुरद्गुहूनिशीतिनी कारिमप्रभावलं विकण्टकं दली रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्चिदं पुरच्चिदं भवच्चिदं मखच्चिदं गजच्चिदान्धकच्चिदं तमन्तकच्चिदं भजे अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्तकान्तकं तमन्तकान्तकं भजे प्रभप्रभप्रभद्भुजङ्गमश्वसभिर्गमत्क्रमस्फुरत्करालभालव्यवाहिमिद्धिमिद्धिमिध्वनं मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रमप्रभ कदानिलिम्पनिर्झरीनि कुञ्जकोठरे वसन्ति मुग्धदुर्मते सदा शिरस्तमञ्जलिं वहन्ति लोललोललोचनोललामबालनन्दका शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं विदेहिनां सुशङ्करस्य विमोहनं विदेहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् हॅलो हॅलो दादा लाईट चालू कर रे ए बाबू लाईट चालू करायला सांग त्याला लाईट चालू कर बाबू शुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न चेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जनं न कालिकापदुद्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् कृपाकरं क्षमा
प्रपञ्चनाट्यमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्दनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्महं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सुचिरात् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां ओके आरती डायमंडच्या राजाजवळ आरती खाली आण बाबा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती डायमंडच्या राजाचा डोंबिवलीच्या राजाचा गणपती बाप्पा. हॅलो चेक 1 चेक